हॅलो। शांतपणेती सांभळ रे छो। हॅलो। जिसकी बुद्धि जितनी चले उतना ही बतलावे। जेन जसो केतु आव, जेन जसो पटावतु आव। प्यारे भाइयो, कार्यक्रम चालू छ, से शांतपणेती सांभळ रे छो। हमारे गुरु बंधु ज्ञानेश्वर महाराज, हमारे गुरु बंधु वकील महाराज, तमारे समोर खूप आचो कार्यक्रम किदे। हा। संस्कृती ऊपर बोलो। अबाला हमारे वकील महाराज। हा। बोलो, बोलो। बोलू करे। येत घणो आवाज आरो। बोलो। ए, वोडी बोलो रे तम। चा करे लगाड़ो, चा, चा। जाओ। अब वो तो बोल रही, ये तो बोल रही भारी। आवाज, आवाज, आवाज। बोल, बोल। बोलो, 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 बोलो। आजच भळी छेनी वो। अब काई घडी घडी भळेवाळी। एक तो काई कडा परतन काई नको रे बाई मनक्यारो। कती जाओ, आतच करन कोनी। तम कती जरी गे नी, आपणी वाते खुट जाओ। हा। आपणी माटी मनक्यारी वाते खुट जाओ। खुट जाओ। जय सेवालाल, जय सेवालाल, कसे काय, ठीक ठाक छ कसे? हा। बस बाल बच्चा खेत खेतारी। हा। आपणी वाते खुट गी। ये रूपरायज नी आपणे। पण येंदुरी वाते खुटे नी। हा, हा। आणि एक तो येंदुरी वाते केनी आटाई। आटाई नी, आटाई। गदगद करस। माचळी। काई करत काय रे? हा। एक हमारे वकील महाराज संस्कृती बोलो, ओर उपरेन एक संस्कृतीर भजन बोलू छी, एक संस्कृती रुपया। अन ओर बाद में आलाखण तो मनीती काई जमेनी, पण वंदुर सांभळे मेलो जकोण, अनु सांभळी सुंभळी डोंगर डोंगरा वात साकी माकी के मेलो जकोण, अनु थोडसे एक बोलेर प्रयत्न करू छू। पर भाई एक संस्कृती ऊपर भजन करन कार्यक्रम सुरुवात करू छू। जुनो बतरा जुनो चा, जुनो चा। करतानी जतन बानो चा, बानो चा। तीज तेवार होळी दिवाळी। करते करते रेलो चा। अरे जुनो बतरा जुनो चा, जुनो चा। करतानी जतन बानो चा, बानो चा। तीज तेवार होळी दिवाळी। करते करते रेलो चा। जुनो वतरा सोनो छ। हा। वतरा जुनो छ। वतरा सोनो। सोनो छ। हा। करतानी जतन बानो छ। बानो छ। गोरमाटीर बानो। हा। होळी दिवाळी। तीज तेवार। तीज तेवार होळी दिवाळी करते करते रेणो छ। रेणो छ। वा वा। हाव। जगारे, जगारे। जेर जको जातेन, हा, जगारे। जगारे छ। हा। पण आपण जातेन आपण का न जगायच्या? जगायच्या आहे। अर्जुन रामधन जाधव, वो हमार भिया सामती 10 रुपया सप्रेम भेट, ओर खाय माईती खाओ, करतानी दिनो। मार भेनोई छे के? भगवान। भेनोई। गिरगावे सासरवाडीच काय? हा। ठीक, ठीक। जुनो वतरा सोनो। हा। करतानी जतन बानोच। बानोच, बानोच। तीज तेवार होळी दिवाळी करते करते रेणोच। अरे भाइयो। हा। जुनो वतरा सोनो चा, सोनो चा। करतानी जतन बानो चा, बानो चा। तीज तेवार होळी दिवाळी करते करते रेलो चा। कुवारी कुवारा तीज तेवार, नऊ दन पाणी घाल माते ऊपर। वा, वा। कुवारो छोरा बेड़ो बांध, पाणीन केरो कर दच बंद। ओ छोरीन बेड़ो छोराणो चा, छोराणो चा। करतानी जतन बानो चा, बानो चा। तीज तेवार होळी दिवाळी करते करते रेलो चा। कुवारी कुवारा तीज तेवार, नऊ दन पाणी घाल माते ऊपर। कुवारो छोरा बेड़ो बांध, पाणीन केरो कर दच बंद। ओ छोरीन बेड़ो छोराणो चा, छोराणो चा। करतानी जतन बानो चा, बानो चा। तीज तेवार होळी दिवाळी करते करते रेलो चा। हमार संस्कृती, हा। गोरमाटी समाजेर संस्कृती छ। वा, वा। अरे भाइयो, तमार तांडेम तीज बोर आवच का? हा। बोर आई नी? तीज बोर आई नी? पेन्ना। वो, आता एक निर्मलेर प्रति एक मामड्या तांडो छ। हा, रायदरी मामड्या। ये कदगो, ये आबाय कदगो आपण ये यूट्यूब आळो। चलो गो का? छ, छ। काई काई वाते कट करेच रे, तू कदगो। हा। हा। आता एक मामड्यार प्रति एक तांडो छ। हा। वो तो हानू सच भजन बोल रो। बोल रो। सच भजन बोल रो। हा, आपण गोरमाटी संस्कृती बा हानू हानू काई के जो हानू भजन बोल रो। हा। हानू सजत पूछो म। पूछो, पूछो। तो कोण तम तीज बीज बोर आवच? हा। हे हम बोर आव नी के लागो। हा। पेन्ना करते ते के लागो, पेन्ना। पेन्ना। मालूम छे? हा, हा। हम ना ठीक छे बा मको। हा। मको, दवाळी करो छो मको। हा। वो काई के दवाळी के लागो, दवाळी भी करते ते के लागो। हा। पण कन्ना? हा। पेन्ना करते ते। पेन्ना। पेन्ना दवाळी करो नी मको। हा, हा। दवाळी भी। हा, हा। दवाळी मालूम छे। छे। मेरा ही मांगा नी के लागो। हा, हा। समना? हा, हा। होळी? हा, हा। होळी तरी करो छो कोनी? हा, हा। धुंड मुंड हानू होळी करो छो काई? हा, वही भी करा नी के लागो। करा नी, करा नी। पण कना करते ते तो? हा। कना किदे पकोड़? हा। जरा कुक, पेन्ना। पेन्ना करते ते करन का? हा। हा, ये मामड्या निर्मले प्रति छे, बारा मी निर्मल। हा। निर्मले प्रति। बघो, काई करो छो? हा। खावो छो कोनी? हा। हा, उ करा छो के लागो। उ करा छो। खावा छो के लागो। हा। दिलाला पडला छो के लागो। हा। खावा छो खाली के लागो। वा, वा। बाकी काई, काई मालूम छे के लागो। छेनी, छेनी। पेन्ना करते। पेन्ना करते ते के लागो। वा। मार केर मतलब। हा। मार केर मतलब, आबार हमार वकील महाराज को तमेन। हा। काई काई जो वाते छ। छ, छ, छ। जो वेदेम छ हमार गीतेम छ। हा। खोटो छे। छेनी, छेनी। पण आजमान जर लिदे, हा। तो वात खर छ। हा। खोट छेनी। छेनी, छेनी। हमार समाजेर माई। हा। होळी, दिवाळी, ई जो सण छ। हा। सबार होळी आरी छ। आरी, आरी। वतराज कसे? हा। अब आत्री बाई मनक्या बेटी। बेटी, बेटी। आत्री। हा। सारी तांडे जवळपास 600-700 घरे वस्ती छ आपण। हा। 600-700 घरे वस्ती छ। जे माहिती आत्री बाई मनक्या बेटी छ। बेटी, बेटी। आत्री बाई मनक्या बेटी छ, एक तो छेनी आटी चोटलावाळी, एक, एक। एकही छेनी छे। येती जको सोगी बिचारी। हा। जरी विये, विये, विये। तरी सात आठ एकीच छकच खाली। हा, 900 घरे। हा, वो जर मरगी, हा। वो मरगी म्हणजे बुडोज रो नी। बुडोज रो। पण आज मार देखणी मा, हा। तमार देखणी मालम छ। हा। Doctor, engineer, class 1, class 2, IAS री बाई मनक्या सदा। हा। एक दन तरी। हा। एक दन तरी। हा बा। एक दन तरी आपणो बानो, होळी, दिवाळी, दसरा, सण देखन, हा। एक दन तरी घालरी छो, एक दन तरी। घाला, घाला। लेमेली छ। हा। पण एक दन तरी घालरी छ, कमीत कमी एक दन तरी। अन घाली चाय। हा। अरे भाईयो, हा। करण, हा। वतराज कोनी। हा। आपण गोरमाटी समाज। हा। आई दिवाळी दिवो लगाव, हर घर मेरा मांगे न जाव। वर्षे दनेरी कोड दिवाळी, नायक बापून जान सेराव। बोल, बोल, बोल। इतो पेना तिरी तयारी। काय लगो? करदारी जतन बानो, बानो। हा, तीजा त्योहार होळी दिवाळी करते करते रे रोज। आई, आई दिवाळी दिवो लगाव, घर घर मेरा मांगे न जाव। वर्षे दनेरी कोड दिवाळी, नायक बापून जान सेराव। बोल, बोल। इतो पेना तिरी तयारी। तयारी। करदारी जतन बानो, बानो। आ तीजा त्योहार होळी दिवाळी। करते करते रे रोज। हो, हो। करतानी हमारे सौभाग्यवती पद्माबाई प्रल्हादराव जाधव, राहणार रामेश्वर तांडा, वरे सामती 51 रुपया, आणि सौभाग्यवती संगीताबाई गणेशराव चव्हाण, रामेश्वर तांडा, वो हमार दोई भेने सामती, प्यारे भाईयो, 51 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। नारायण कपुरा पवार, वो भिया सामती सुद्धा 50 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। कर आई दिवाळी, हा। दिवो लगाव। लगाव। घर घर मेरा मांगेन जाव। मांगेन जाव। हा। वर्षे दनेरी कोड दिवाळी नायक बापून सेराव। सेराव। हा। वो काळ र। र, र। एक काळ र गोरमाटी समाजेरो। हा। एक गोरमाटी समाजेरो एक काळ र। र। असो मर्यादो। हा। तीज त्योहार कोई जरी केदे, हनु सेराव। सेराव। म तो कूं छोरी डॉक्टर जरी विये। विये, विये, विये। इंजीनियर जरी विये। विये। जरी विये। हा। जरी विये। हा। वो छोरीन कमीत कमी। हा, हा। चार, चार टप्पी। हा। कमीत कमी चार, चार वो, कडी। आणू। आणू। वा, वा। एक दी ढावलो तरी। आणू। आणू। वा, वा। जरा खडी वर नाचलो। एक तो नाचणो भारी गमतो रेगो आपणे समाजेम। हाव। अब नाचणो गमतो रेगो। वेगो, वेगो। अब नाचणो छेनी। छेनी, छेनी। अब हमार महाराज लोक तरी नाचरे। हाव। हाव। हा। हमार महाराज लोक बाई मनक्या नाचरे थानू। हा। करतारो तू करतू बी आरो। हा। बाई मनक्या फुलदारी पण हमार महाराज तरी जतन करकन देरे। देरे, देरे। पण जतन देरे। हाव रे। तरी बी कतो कोण? हा, हा, हा। भूल जारे दाजी। भूल जारे। सदर रेगो। हा, छेनी, छेनी। अगड्यार नाचणो अलग रे। र, र, र। अबेर नाचणो अलग रे। हा। अबेर नाचणो, हा। जनार नाचणे। हा। एक बात कूं काई? ओय आयो काले हमारा। हा। काले हे, तुम्हाला तन कोणी मग टिलाच कर। हा। दादी लाग मार। हरिभक्त परायण देवीर पुजारी कैलासवासी शिवानंदजी बापू उंदुर आत्मान तिरकाळ सुख शांती जागा मळ कर और स्मरणार्थी। अरे भाईयो, 101 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। हा। वाया हुयो? हा। वाया हुयो न, वाया काई सदरी भरायचे का? हा, छेनी, छेनी। साधा वाया छेनी। छेनी। एक टेम्पो भरन बॉक्स। हा, एक टेम्पो भरन। एक ट्रॅक्टर भरन box. Box. 50,000 DJ. DJ. 50,000 DJ, DJ. हा। 25,000 दारू। 5,000 चकणा। चकणा बगळा लाईनी। काई मत क्यों कर। 50,000, 25,000 दारू। हा। दारू तो दारू साधा छे। छेनी, छेनी। सुरुवातीर माटी माटी नाचे। नाचे। बिल्ले बापू माटी माटी नाचे। हा। मोट्यार मोट्यार नाचे। नाचे। मोट्यार मोट्यार नाचे। हा। आणि बादेम भिडी बाई मनक्या। बाई। सो एकी बाई मनक्या। हा। सो एकी बाई मनक्या भिडी तो भिडी। हा। हो। काई साधा नाचणो का? हा। धिंगाणो न। मार दादी कत कोळे पियाईन काई किदी को। हा। अन वोने कुळ पर लागो को। हा। कोळे पियाई। पियाई। अन लकडी टेकती टेकती आई। आई। लकडी टेकती टेकती आई, मार करान हुबरे घ्यानो। हुबरे। मार करनी चाहतानी। हा। आता हुबरे मक धान हुबो हवे। हा। नगे तो बी पाप चमकोण। हा। नगे तो बी पाप। जाणू बाप कोण घडी कटा हुबो नु। हा। हानु कर, हानु गचप हुबो यारो। हानु गचप हुबो यारो। हा। अन हानु देख रो मानु। वा, वा। बाई मनके नाचरी तसे थांबू। हा। मंडळ मंडळ हुबो करत कर नाके बघून तसे थांबू। हा। अन घरे निकळ जाऊ। निकळ। हानु करन हुबो है बरं हानु। हा। मार दादीन कुण कोळा कोपरा दिवस काय नको। हा। जगळ आई। आई। अन आतानी काय कज म्हण। हा। सेसु। हा। धरसु काय माहित लाग। मको, हा। मको, या दादी, हा। वेंडी वेगीची काय मको? हा। तारो नाचणो किम, हा। वंदूर नाचणो किम, किम। तार नाचणे मार, वंदूर नाचणे फरक छ दादी मको। हा। अन तोन उ सदरेनी। सदरे। हे? महाराष्ट्रात नाचणी दिक लागो ये। हा। हनु करन मते मको। हा। तार नाचणो किम र मको। हा। हनु वटाई, हा। हनु लाई। लाई। एवढी ती वटाई, आता। हनु लाई। एवढी ती वटाई, आता हनु लाई। लियाई। हनु र मको। हा। येंदूर हनु छे मको। छे, छे। येंदूर हनु, हा। नी तो हनु। हा। रकाडेच काय जमीने रकाडना आबाळे घाल। येंदू मा, हा। अन तमाम घणो फरक छे मको। हा। अन तोन जमेनी। हा। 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 महाराष्ट्रात नाचली दिक लागो ये। हा। मत, हा। मत, मग समजा जरा रे। हा। मत, हा। मत केम तो डोकरी धरसी। धरसी। ओ झुरले। झुरले। हानु दिटो तो कोण बात। हा। हा। हानु माई धरसी झुरले। हा। माई धरसी तो कोण पाप्या को। वा, वा। माई धरसी तो कोण म देखत रो। हा। हानु देखत रो। हा। माई गी तो कोण दिकाई मार दादी। दिकाई, दिकाई। हानु जान दिटो तो काई। हा। परती ओ बाक्सेरो ढग पडरो परती। ढग। ओ बाक्से, डीजेरो बाक्सेरो ढग पडरो। हा। ओ ढग्गेरे परत जान अडकरी मार दादी। हा। ढग्गेर पर जान अडकरी। अडकरी। अडकरी तो अडकरी। मतराम, अडक दाग तो कुआड़ा, कुआड़ा अडकरी। हा। अन मार काका। हा। मार काका। काका। सेज। काई कर रोज गला? हा। थांब रे मग। काई देख रोज रे? हा। थांब मग। हा। काका। हा। तारी याडी मरगी रे मको। हे, हेच किती बोला? हा। भजने बोलू को बोलू करे चिकला। हा। कोनी रे मको। हा। मरे मरे, मरे क्या मुंडो जरा वेगळो दिस आवत रे मको। हा। हे भेस किती करून के? हा। डोकरी येऊन डोकरी हान। हा। थांब मको। बगलेन गो म। गो। अन बगलेन जान खाली हातच लगायो। हातच। मार दादी। दादी। पर बाक्सेन जान अडकरी। अडकरी, बाक्सेन। कना धकेल दिने परवान से बाई मनक्या। हा। कना धकेल दिने पर बाक्सेन जान अडकरी। हा। अन हानु खाली जान हातच लगायो। आंगळीच। हातच। हा। हानु आंगळीच लगायो। हा। दादी। हा। मार दादी कुजारी। हा। पडगी। हा। मरगी। हा। 60-70 वर्ष डोकरी। हा। सारी फेफरो आंग वेरो, बोदो भराड वेरो। वेरो, वेरो। माई, अन वो डीजे ती कचो कोण आवाज येती, डीजे काई सादा काई? ढिक चाक, ढिक चाक। नानक्या आवाज। हा जी। करण भजन केरो। हा। जुनो वतरा जुनो ता, जुनो ता, ए करतानी ददान बानो ता, बानो ता। हा, तीजा तेवार होळी दिवाळी, करते करते रेलो ता। आवगी होळी ठमका टोळी, गेरिया गेरळी मारे आरोळी। वा वा। नानक्या बाळारो हुयो तेवार, खोटा कान बांधा सुवाळी। बोल, बोल। पाचा घर घर भूभूती लगारो ता, लगारो ता। करतानी ददान बानो ता, बानो ता। हा, तीजा तेवार होळी दिवाळी। करते करते रेलो ता। आवगी होळी ठमका टोळी, गेरिया गेरळी मारे आरोळी। नानक्या बाळारो हुयो तेवार, खोटा कान बांधा सुवाळी। बोल, बोल, बोल। पाचा घर घर भूभूती लगारो ता। लगारो ता। करतानी ददान बानो ता, बानो ता। हा, तीजा तेवार। होळी दिवाळी करते करते रेलो ता। हो, हो। तम आता बेसो तो कुवा हमारो। हा। हमार साम काई सोयाबीन पाकी केरी छो काई तम? सोयाबीन पाको कोनी। हा। अन आब कोईतरी नट नट कतानी जारे मारे कोईतरी नटमट मका मका आरे ते। आरे ते। अन काल परम गारा हनु, हनु कोनी कुटो। हा। उ तो एक गीत बाबाल तू केरो तो न तू। हा। खोड़ी कुटले। हा। हमार साम खोड़ी कोनी कुटो। हा। सोटातीच कुटो तो। खोड़ी कोनी, सोटातीच। हा। सदगर काढो तू काढो। हा। एके छड़ाती गारा। ते कोण काय कदगो रामपाल? मार, बेस तू बेस गो जिबडा वजार सदारण। जुनो वतरा सोनो छ। हा। पर भाई, मार केर मतलब, हा। मार केर मतलब, आपण जेर जगण संस्कृती लोक जतारे, जगारे। जगारे छ। वा, वा। जो आपणी संस्कृतीन आपण जगाई छ। हा। कारण हा विषय मार मेलो हमार वकील महाराज। वा। मनी काई आलाखण उतरा जमेनी, तम सांभळ मेले छो। हा। मारा हसाबेती मन तो वाटच का आलाखण तम कतरी गुणा सांभळी देचो को। वा। कतरी गुणा हा। सांभळी देचो। तरी पण तमारी इच्छाच करन। हा। मनी काई वतरा जमेनी, पण बोलेर प्रयत्न करू, चुक बोल, चुक बोल, चुक बोल, आणि मोठो मोठोच काय वेनी, पण तमार समाधान करू भा करतानी। हा। जना। अरे भाईयो। हा। सोनवा। सासू जान केला। केला। मा। मा। मा कला आज पचमीर सण छ। छ, छ। आणि जेर जको घरे मुला, जेर जको झोका रमरेच कला। रमरे, रमरे। झोका रमरेच। हा। मार भी इच्छा वेरी। हा। मैं भी कला को झोका रमे लालबागेम। जाऊं छु। जो आबाल हमारा वकील को जो लालबाग कोई नवलखा बाल कचवन, हा। बाग कचवन। अन मार भी इच्छा वेरी कला को मैं भी झोका रमे। हा, जाऊं। जाऊं छु। वा। पण पेलारो काळ र। र, र। एकेमेको मर्यादो करती ती सासू बोडी। वा। सासून पूछे स्वाई बोडी आंग पाऊल कोनी पाड। कोनी पाडती ती। हा। अन जान सासून केरी। केरी, केरी। मा, हा। मार भी इच्छा वेरीच कला को मैं भी झोका रमेन। जाऊं छु। जाऊं छु। वा, वा। जना। हा, हा। सासू केरी। केरी, केरी। सासू। हा, हा। बोडीन केरी। केरी। सांभळ बाई, मारी वातेन। हा, हा। याने कथा जाऊ केन केरी ची केन। बोल, बोल, बोल। माता जो केन वादन केरी सोनवा। ओरे सासू जान पुजारे सोनवा। ए सांभळ बाई, मारी वातेन। कोई जघर छेनी केन। बोल, बोल, बोल। माता जे केन वादन केरी। ओरे सासू जान पुजारे सोनवा। ए छोरी, मत। मत। मत एक लागो, चारी वडीती लोक आपण दुश्मन छ। छ, छ, छ। 51 गडेर लोक, हा, आपणे दुश्मन छ, छ। अन तू मत जो। मत जो। मत जो। हा। मत जो केते समस बोडी वातेन मानगी। मानगी, मानगी। मार केर मतलब। हा, हा। आलाखड साबळे पेक्षा, वा, वा। वोर भावार्थ देखो तम। देखो। सासूर वातेन बोडी मानगी। मानगी। तो बोडी। बोडी। कन कचकच खोडी वाट लागरी को। पतो लागे देनी। ऊ तो खाली गाना खाली केरो छ। केरो, केरो। हनु। गंगूबाई हनवता गिरसेटी कैलासवासी। ए माता माऊली आत्मान चिरकाळ सुख शांती जगा मळ करन 50 रुपया सप्रेम भेट। हा। भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भाया आशीर्वाद। हा। सासू मत के दिनी। के नाकी। जना। हा। नाराज वेगी छोनवा छोरी। येन मालेम जाताणी बेसन रोरी। बोल, बोल, बोल। जना उदालयान बोलाये सोनवा। ओरिया सासू जान बोलाये सोनवा। ओ! जाताणी केला। हा, सासू मत के दिनी। के ना। सासू मत केते समस सोनवा कच। हा। सोनवा म्हणजे? बोडी। अन दिवला म्हणजे सासू। सासू। सासू मत के दिनी। हा बा। मत केती सोनवा नाराज वेगी। वेगी, वेगी। नाराज वेगी, वरो जो महल र। हा बा। महल। महल म्हणजे, आजेर भाषाम काई कचो ना? Bedroom. Bedroom. Bedroom, वो तो बैठक रूम रो नी। हा, हा। वो बैठक रूम जाताणी नाराज वेती बेसगी। बेसगी। अन वतरा उदल आवगो, उदल। आवेगो। अन उदल आल पुछरो। हा बा। ए भोजाई। हा। सांभाळ बाई, हरी वातेन। येन कसेन रोरीची आता बेसन। बोल, बोल। शेषे राव तारी लढी, बळावे सोनवा। ओरिया सासू जान पुजाये सोनवा। ओ! ए भोजाई, हा। काई लागो? काई लागो? कोण कोई भांडे? हा, हा। तार साम कोई आंगळी बताए? बताए। कोई आंकी बताए? बताए। कोई आंकी बताए तो बेटा आंकी कळाव चुकला। कळाव, कळाव। कोई आंगळी जर बताए? हा, हा, तो कळाव। हा, तो कळाव चुकला को। वा, वा। परंतु रोरीची कसे? हा, वा। काई छेनी बाबा कलागो, हा। आज पचमीर सण छ कलागो, जेर जगो झोका रमरे छ, हा। मार भी इच्छा रीती कलागो, झोका रमेन जाऊं कन केरी ती म। वा, वा। सासू मत के दिनी कलागो, याडी। मत के नाकी। मत के दिनी। हा, वा। अन अतरीज बात। हा, हा। येज वाते बदले रोरीची कलागो तू। वा, वा। ए भोजाई। हा, हा। मारे सरीको उदल देवर रे बाद में कलागो, बेटी तू काई काळजी कररी छी। हा, वा। तो झोका रमेर छेनी। हा। पर सामळ कलागो। वा, वा। तो झोका रमेर छेनी कलागो। हा, वा। तू तार जीवडारो शृंगार कर। कर, कर। तार जीवडार तू शृंगार कर। वा। म याडीन जान पूछन आऊं छु, पूछन। आऊं छु। उदल। हा, हा। याडीन जान केरो। केरो। दिवलान। हा। ए या। हा। सुण सामळ माता मारी वातेन, म सोनमाल जाऊं छु झोका रमाडेन। हा। मारे जीवडाती लावू हे जाने। जाना मारो राम। मारे जीवडाती लावू हे जाने। जाना मो बाबा। उदल जाताणी बोला याडीन, सुण सामळ माता तू मारी वातेन। सोनवा हात पकड मेली छ जाऊ केन, मार जीवडाती म जान लावू छु ही जान। बोल, बोल। समाधान केरो जावा दावे। समाधान बोला जायाडी रो। दिवला रेताणी बोला उदलेन, सुण सांभळ बेटा तू मारी वातेन। बोल, बोल। चारी वडीती लोक दुश्मन छ रे केन, म जावो झोका रमेन तम लाल बागेम। वा, वा। समजान केरी उदलेन। समजान केरी उदलेन। उदल। हा। मत र कलागो। मत, मत, मत। चारी वडीती लोक दुश्मन छ। हा। अन तम झोका रमेन लालबागेम जाओ मत। जाओ मत। कोनी याडी कलागो? हा। सोनवा हात पकड मेली छ। पकड। मार जीवडाती ले जाऊ छु। हा। मार जीवडाती हिचाडू छु। हा। अन मार जीवडाती होटो घरेन लावू छु। हा, हा। मानरो कोनी उदल। हा। ठीक छ कलागो। हा, हा। तम जावाज केरे छो? हा। तो ठीक छ। जा। पण मार एक वाते ध्यान रखाडो कलागो। रखाडो, रखाडो। अरे भाईयो। हा। मार काई इच्छा न र बोले। हा। पण तमार से रिचार्ज करतानी बोले प्रयत्न करो छु। वाह। मनी काई वतरा आलाखंड जमेनी। जना। हा। ठीक। भुलाज बाय। म काई केरो, बोलरो पण भुलाज का, हानूज नी काई म। हाँ। तू कदो वर्षामा। हाँ। जना हमार केरे थे कृष्णारो, हाँ। तू तार काळेमा आचो खामेली। खामेली। कारण तारो मातो मजबूत छ, भेजो मजबूत छ, तोन ध्यान छ। हाँ। अब हमेन काई छेनी, आंग चालरे छ, लार बुलारे छ। अब काई छे, मागा पाटन पुढे सपाट कजू। हाँ। काई छेनी। हाँ। अरे भाईयो। हाँ। जना। हाँ। हाँ। उदल साचीच म कनाई वाचो कोनी। हाँ। म कनाई दिटो कोनी। वाह। ये आबा, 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 आबा तो कळी वाते ये। वाह, वाह। ले तो लारे काळे हमेन जना आला खंड बोल करन क, जना हम सदा का। हाँ। हम भी का। हाँ। वो काई आपण छ काई लोक। हाँ। वो तो मसमानेर लोक रे। हाँ। वो आपण छ काई। पण विचारता दिटे। हाँ। अब यूट्यूब नेटेरो काळ छ। अच्छा, अच्छा, अच्छा। यूट्यूब नेटेरो काळ छ। हाँ। बंजारो का इतिहास कर हानू जर यूट्यूब गूगल पे हानू जर नाखे नी, हाँ। हानू टोटल हिस्ट्री, हानू सारी, सारी इतिहास आवच गोरमाटीरो, सारी इतिहास। वाह, वाह। अरे भाईयो, हाँ। केर काई गरज छे? हाँ, छे। आपणे समाजेम कवि खूब वेगे। वेगे। आपणे समाजेम कवि वेगे, हाँ। आपणे समाजेम लेखक वेगे, हाँ। आपणे समाजेम खूब पुस्तके वेगी। हाँ। कोई वातेर कमी छे? छेनी, छे। पण एकच वात छ खाली। हाँ। खाली एक वात छ पण। काई कचू? काई? वो गाना रे, हाँ। पाणी मुरलया, कुठतरी पाणी मुरलया। ए समाजेर खाली पाणी जो मुर्रो विये, विये, विये। तो खाली एकच जागे। हाँ। केणु कोनी? काई लोक बल लागिये? लागी। बल लागे तो बापरे काई केस कोनी करना के बा? हाँ, हाँ। अन काई दुमार बल्यार कोनी बलाव। हाँ। आणि खाली एकच जागे पाणी मुर्रो छ। हाँ। खाली एकच जागे। कत? कळवस कमर। हा? केर काई गरज छे? अरे, तार वात छे, हुई। तार कतरा को रे? हाँ। तू कतरा को पी मेलो बड़ा? हाँ। तू तारो पीणोच कतरा को? हाँ। अतरा को। हाँ। हट तेरी। ओय। पियो, पीते तो भली पियो, म पियर बदलम कोनी केरो। हाँ। पियर तो भली पियो। हाँ। पीदे तो पीदे। पीणूच कोनी, हाँ। जरी पीते विया। पीते। सार दन काम धंदो कर दे, जरा खांडी खाल दे, पील दे, सो गे बड़ा। हाँ। पण या सोई कती पिळरोच काई दिरो, सत्यानाश या दिरो। हाँ। खाली सदा बड़ बस पड़ जावते। पड़ जाव। काई काई तो माटी फिरे। हाँ। काई काई। हाँ। येंदुन काई। बाई मनक्या सा खपगारी रे। हाँ। मार नारत्यास तांडो, तमार तो खूब मोटो तांडो छे, मार वनली खाली 47 घर। 47। 47। 47 घर तर 47 भाग पडच। हाँ। 47 घरेर माई मोजन काढ मेलो छु, मोजन, मोजन। मोजन। छो जणी खपकारी, छो जणी। अन भार्याच कव, हाँ। भार्याच कव। काई वेनी ए मांदी, हाँ। काई वेनी ए मांदी। हाँ। ऑपरेशन वाळो जीवड़ा छ, जरा जरा लेती रेणु। म तो कुछ नी, जतरा केरेच, हाँ। मज कोनी। हाँ। मार श्री कही मरगे बिचारे। वाह, वाह। कही केरेच। केरेच। म्हणजे हमार ज्ञानेश्वर माऊली। हाँ। ऊ सदा असे कही, हाँ। अब नवीन सबचारे दे, हाँ। कही केरेच। केरे, केरे। अब नवीन केरे कोनी। हाँ, हाँ। नवीन वोच पिले धाटे ड्रेस कुदाळी। केरे, बाप रे, काई पिळोच काय रे, के केरो? हाँ। लाज वाटे, लज्जा जरा खाली शिकू छे बेटा। अतरा पियो। पियो, पियो। पिले ताणी आतान बरकान, हाँ। बरकान कथान। कच। अन उतर की तो आजी पिया। सत्यानाश तुम्हारो। म तो कुछ काही यार साहेब सुरती कोनी कुछ। हाँ। पण वंदरू काही लोई कडी चुको। हाँ। थोडा विषय बाजू चलो गो। हाँ। पर भाइयो, जना, हाँ। मार केर मतलब। वाह। जना, हाँ, हाँ। सासू मत केते कलागो, ठीक छे कलागो, मार जोड़े तले जाऊं तू, जावाज केरे छे। हाँ। तो जाओ। जाओ। पण मार एक बात ध्यान रखाड़ो कलागो। वाह, वाह। काई? जना तू सोनवान झोका रमाड़ी। रमाड़ी। झोका रमाड़ तू बोला। हाँ। सोनवान कलागो अगाड़ी जमन टांग। हाँ। मेले लगा। वाह, वाह। हाव करन के दिने। केना, केना। उदल सोने चांदीरे साकळे सोबत झली दो। हाँ। अन झले ताणी उदल भोजाई सोनले ताणी। हाँ। कत? हाँ। लालबागेन जार तयारी कररोच। कररोच। सोनवा काई कररी? हाँ, वाह। अजेर भाषाम केतो। हाँ, वाह। बरो मेकअप कररी, मेकअप। करेरी। मेकअप कसो किदी गत? हाँ। अरे भाइयो। हाँ। 1.25 लाखेरो लेंगा ए। वाह, वाह। सोन्यावा तारे जीवेन। ए बोल, बोल। अय्यान 1.25 लाखेरो लेंगा ए। आहा। सोन्यावा तारे जीवेन। 1.25 लाखेरो लेंगा ए। ए सोन्यावा तारे जीवेन। हा, 1.25 लाख कचो, 1.25 लाखेर लेंगा। लेंगा। 52 लाखेर लोवडी। हा। 50,000ेर चोळी। चोळी। असो नग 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 शणगार किदी। हा। शणगार कर रेडी बेटी। बेटी। आजी में कनाई कनाई फोन आवच। हा। सांजळा। हा। सांजळा लगावच। सांजळा लगा। सांजळा। हा। महाराज। महाराज। वर 1.25 लाखेर लेंगा रकाई। रकाई। वर 52 लाखेर लोवडी रकाई। हा। काई मोठ वात छ काय तेर काय? ए छेनी। लाख 1.25 लाखेर काई मोठ वात छ काय? हा, छेनी। परगाळ परारे के वाय वेवडी। हा, हा। बेन मालम तो काई घणो गळमेर छेनी। छेनी। या आता आपण हमार सासरवाडी। हा। पुन्हा यूट्यूब चालू छे। तांडेर नाम कुणी? हा। छोरीर कपडा काढे। हा। छोरीर कपडा काढे, 75,000 साडी रे, 75,000। साडी। साडी मार फुटकोल रो 12,500। अन वर माईती विचार जर दिटे, हा। तर भाईयो, हा। मोबागडेम तो सोनो रकच खूप। वा, वा। शास्त्र बतावच, हा। मोबागडेम तो सोनो रे। र, र, र। सोनो रे। हा। पारस रे। र, र। भुरा हाती रे। हा। लाका कब्जल रे। वा, वा। कोई वातेर कमी छे? छेनी, छेनी। 1.25 लाखेर काई मोठ वात। हा, छेनी। अतरा कसेन। हा। तमेन अमिताभ बच्चन बोडी मालम छे? हा। ऐश्वर्या बच्चन। अमिताभ बच्चन बोडी। हा। ऐश्वर्या बच्चन। हा। आणि वो, काय हो, छोरा काय रे? अभिषेक बच्चन। अभिषेक बच्चनेर बाई। हा। आणि अमिताभ बच्चनेर बोडी। बोडी। ऐश्वर्या राय। हा। म एकला देश उन्नती पेपर वाचो तो मानू। हा। अंबानी मालम छे तमेन? हा। वो अंबानी कजोकोण मन डिनरे बलायो तो, डिनरे। डिनरे। जेवण, जेवण करे। जेवण करेन डिनरे बलायो तो। बलायो। जना एक फ्रॉक पेरी मेली ती, एक फ्रॉक कचू। Frock, frock, frock. सडभोंगळा। सडभोंगळा कोण रे? सडभोंगळा उसा अलग रे। वो हम एक फ्रॉक पेरी मेली ती फ्रॉक, वा, वा। एक फ्रॉक पेरी मेली ती, एकच फ्रॉक रे। हा। 3.5 लाखेरो फ्रॉक रे, एकच। दे। वो काय मोठा? हा। वो ऐश्वर्या की म, मार सोनवा की म। अशी 14, अशी 14 ऐश्वर्या एकडी। एकडी। एकली सोनवा एकडी। दे। दिसाय नानू स्वरूपान रे। वा, वा। हा। हा। जना, तर भाईयो, हा। पेर लिदी। पेर लिदी। आणि उदार कचरो सोबत ले दो। हा। जातानी लालबागेम झोका घाल दिनो। हा। आणि घाल देतानी हिचेन सुरुवात किदो। किदी। वा, वा। आणि सासू किती? हा। झोका चढतोळा, हा, हा। जवळ टांग मेले। मेल। आणि सोनवा जवळ टांग मेले, डाव टांग मेल दिनी। हा। म्हणजे अपसकून वेगो, अपसकून। वेगो। जना सोनवा झोका रमी। हा बा। झोका चालो। हा। जरा रा रा झोका चालो सोनवा तारो। जरा रा रा झोका चालो। जरा रा रा झोका चालो सोनवा तारो। हा, हा। जरा रा रा झोका चालो। अन धीरे धीरे ते झोका चढा रे। वा, वा। झोका ऊपर गीता बोला रे। बोल, बोल। अन मोबी वीरे रण सेरा रे मसाला तारो। जरा रा रा झोका चालो। जरा रा रा झोका चाले सोना तारो। आहा। जरा रा रा झोका चाले। याला धीरे धीरे ते झोका चढा रे। वा, वा। याला झोका ऊपर गीता बोला रे। बोला, बोला, बोला। मोबी वीरे रण सेरा रे मसाला तारो। जरा रा रा झोका चाले। जरा रा रा झोका चाले सोना तारो। आहा। जरा रा रा झोका चाले। आहा। जना झोका रमरी। हा बा। अन झोका प्रिया गीत बोल री। बोली। वा, गीत बोली तो बोली। हा। तर भाईयो, अशेच राती गीत बोल रीच। हा। आणि गीत बोलतानी की तो सोनवा झोका रमरीच। रमरीच। वा, वा। आणि वर वीरान शेरारी, वीरान। शेरारी। सोनवा वर वीरान, आज बी बाई मनक्या। हा। आपणी बाई मनक्या आज बी। हा। जना झोका जर रमी, रमी, झोका रमी तो आज बी बाई मनक्या आपणे वीरान शेरावच। शेरावत। हा। वीरान शेरावत। हा, हा, हा। तर भाईयो, हा। म हानू कोनी केरो तमेन। हा। तम तमार वीरान शेराव मत करो, कोनी केरो। कोनी केरो। तम तमार वीरान शेराव। शेराव। पण तमार वीरा वशे रेणू नी। रेणू, रेणू। तमार काई वीराच काई वीरा। है। हानू चिलाटीर ढीरा। ढीरा। पकड़े जी, पकड़ो कतो छोड़े। छोड़े नी बेटा। असे वीरा। हा। आपणा असे वीरा। वीरा। पण हू सोनवार वर वीरान शेराई। शेराई। मार घरेवाळा काई कच मन? हा। बेरो क लागो, पण बेरो कच वो। चितपट बेरो एक काने दी का कोनी। कचनी कोई आनु, कोई नी कच, कोई नी कच, कोई तू कच, कोई नी क, कोई तू क, कोई आवा जावा बोलच। बोल। आवनी, जावनी, खावनी, रोनी, पिवनी, हनु कोई आवा जावा बोलच। बोल। अन कोई हनु पडदेम बोलच, हा। कोई बेटबेटार नाम लच। हा। पण मार घरेवाळा पण मन बेरो कच। बेरो क लागो। हा। बेरो क लागो। आप काण काई भी करे क लागो, पण म हिंजड़ो छुछुच क लागो। हा। मको देख, तार बरोबर छेई मको। हा। सेने उच्च आप सदियार घड़ी। हा। तार बरोबर छेई मको। हा। पेटे भारी दुख कर तारे। हा। अन मत मको तार अंग जकोण कुक कोनी बेरो क लागो। आप काळ हिचू हिचू जाय क लागो। हिच याडी मको। हा। मत कतोय मानरी कोनी। मानरी कोनी। अब ना हिचू तो हिची। हा। एकली गचम गचम म हला दुची मको तोने। हा। हनु बेस जो। हा। हिचलो मको। हा। जकोण येर याडी। हा। येर याडी सोबत गेलती। लेलदी। येर याडी ई मार भाई छोराची। हा। भतीजोची। येर याडी मार भोजाई। हा। लेलदी, सोबत लेलदी, लेलदी तो लेलदी। हिच लेणु कोनी? हा। हमें झोका तक लागो। हा। झोका ही दिनो रे। दिनो। हेटेन ढाटो ऊपर। पर निकलो। हेटेन पर निकलो। हा। झोका ही देना को। देना को। झोका ही देना को। हा। अन झोका, जना आत्रा वेला किदो चुमको। हा। जा देखा, मन तो एकांदी कडवाम तरी सेर आवत। सेर आव। एकांदी कडवाम तरी सेर आवत मको। हा। हनु करेन केरो म, हा। केरो, केज वात हार द्यावगी करेन केरो चुम। हा। सांभळाज मेले चोतम, तरी पण चौकडा बेसगी। हा। करेन केदेरो चुम। हा। गीत बोली, बोली। पेलो गीत बटाई हो। हा। पेलो गीत। हा। वीरा काड कोदो बेनोई कंबारोळोए, वीरा काड कोदो बेनोई कंबारोळोए। वीरा काड कोदो बेनोई कंबारोळोए, वीरा काड कोदो बेनोई कंबारोळोए। बेनोई रो साळो मन झोका देवाळोए, बेनोई, हाव। म यूं विचकारो। हा। काई बेईमान जात छ भाम होळी। हे? हा। झोका घाले, सेवा ते किदे। किदे। जग तयारी किदे। हा। मत कतो हिंजोळे पर चढी मको विचकावणी। हा। चढी, चढी तो चढी। हा। झोका म दिनो। हा। जकोण काई भेनोई रो साळो। हा। मन झोका देवाळो। यार, ये कता है मको। झोका म दिनो। हा। हेटेन म भरको। हा। मार केर मतलब, हा। असे पुरता कोनी। मार केर मतलब, जो सोडवा, हा। सोडवा ओर वीरान सेराई। सेराई। पण सोडवा ओर वीरा वसेर। र, र। ओर वीरान सेरारी, हा। अन झोका रमरी, झोका। रमेरी। पण जतन झोका रमरी, हा। वतन, हा। जवला सिंगारा पतारी गाडे रो। ये नारळ कपूरे घोड़ी पाया रो। बोल, बोल, बोल। और शिकारी रो सो काम चला तारो। अरे जवळ सिंगारा पतरी गाडे रो। ये नारळ कपूरे घोड़ी पाया रो। बोल, बोल। बोले शिकारी रो सो काम चला तारो। हनु राजा जवाल सिंग। हा। पत्नीकडे जवाल सिंग राजा रण कपुरी घोड़ी भिड़न, हा। घोड़ी भिड़्या बेसतानी। शिकारीन आयो। आयो। शिकारीन आयो, आन दन दोपेर वेगी। वेगी। दन दोपेर वेगी, कचो शिकार मळरी कोनी। हा। पण राजा लोक, हा। जते लगा शिकार मळे, हा। जते लगा होटो घरे जायनी। जायनी। वा, वा। जना, अरे भाईयो, जना, हा। राजा काई किदो कर? काई? एक, म्हणजे अनु उच्च झाड दिटो। हा। कोई झाड देखच, कोई टेकडी ऊपर गटला दिटो, हा। अन देखन हनु हेट दिटो। दिटो। कती बाग दिसावच काई? हा। कती पाणीच काई? हा। कती, हा। पाणीच काई? पाणी जर विय, हा। तो पाणीर आसरेती लागो सूर सांबर काई आवच। आव। अन मार शिकार वेजावच। वेजावच। वा, वा। कारण राजा टेकडी परती हेट उतरो, हेट। उतेरो। हेट उतरो। हा। अन बागेम घुसो। हा। बागेम। बागे। बागेम घुसो। हा। अन आंग निकळो का जरा अनु आंगेची। जरा। जरा आंग निकळो। हा। सोनवा छोरिया। अरे झोका रमारे झोका दादा। जना। अरे भाइयो, जना वेळेर अभावी, सेन टेम बरोबर द। राजा आंग निकळो। हा। बागेम निकळो, अनु जरा आंग निकळो तो सोनवा छोरी झोका रमरी। वा, वा। झोका रमरी पण वरो काचे कोडी वाळो घुंगटो रे। हा। अब छेई वो घुंगटा। छेनी, छेनी। वो घुंगटा बुड ग्या आपण। हा। वो काचे कोडी वाळो घुंगटो रे, हा। घुंगटा बुड गे। वो घुंगटा एवढी बीड जिल्हेम छ। वा। वो घुंगटा एवढी कर्नाटक साइडेन छ। वा। वो घुंगटा आज एवढी खम्मम, रंगारेड्डी, संगारेड्डी, ये साइडेन छ वो घुंगटा। वा, वा। अब वो घुंगटा बुड ग्या आपण। अरे भाइयो, वसो घुंगटो रे सोनवारो। वा, वा। माथे परेर घुंगटो खांदे पडो, खांदे परेर घुंगटो का घुंगटे मेर काच, हा। राजार आंकीर जोत, हा। अन दाडेर जोत। वा, वा। तिनीर एक सेटिंग वेते समस। हा। राजार आंकीम चमकेसी वजाळो पडो। पडो। राजार वाटो वाळ छेई, वादळ छेई, काई छेई के लागो। हा। मार आंकीम चमकेसी वजाळो काई पडो। हा। जना आंग दिटो जरा। हा। 1 मिनिट। जरा आंग दिटो। हा। सोनवा छोरी। याने झोका रमरी झोका जा जा। माथे परेरो घुंघटो रो हे राजा बारा रोई आगा गो बाबा रे। अनु मुणांग गुहानु परमुडो करन सोनवा झोका रमरीच। रमरीच। परमुडो करन झोका रमरीच। रमरीच। हा। राजा जवाहर सिंग पुटेलार जान हुबरेगो, पुटेलार जान। हुबरेगो। सोनवा झोका परती उतरी। हा। होटो फरन दिटी। दिटी। ए राजा। हा। कते रोजी के देश मन काई कारण आयो तू ए बागे माय? हा। आयर कोनी रे तो गोची के रे पटकेसी फरजो तार तू घरेन। बोल भाई बोल। ई तो आवाज आया उजाला देवा रे। ई तो आवाज आया उजाला देवा रे। काई आला उजले धमकी देरीची मन। तार आला उजले सरीक मार घोड़ेर साफ सफाई करेच मार राजवाड़े माय। जना रीस आई सोनवा राणीन। जना रीस आई सोनवा राणीन। ए राजा। तार आला सरीक, हा। राजा केरो, हा। तार आला सरीक, हा। तार उजले सरीक। हा। मार घोड़ेर साफ सफाई करो करन केची के लागो। वा, वा। सोनवा केरी। हा। ए राजा। हा। मार आला सरीक, मार उजले सरीक, मार घोड़ेर साफ सफाई करो करन केची मन। तार सरीक राजा मार पग धोन पाणी पिरेज मार मो बागड़े मा। जना सोगन खादो वो दादा। जना सोगन खादो वो दादा। वो दादा। मार आला सरीक, तार उजले सरीक, मार घोड़ेर साफ सफाई करो करन केची के लागो। हा। हे राजा, तार सरीक राजा मार पग धोन पाणी पिरेज के लाग मार मो बागड़े। वा, वा। वदन राजा जवाहर सिंग सोगन खादो कच। खादो, खादो। अन को कच। हा। ए छोरी, हा, हा। तोन आवडा घमेंड छेनी के लागो तार आला उजले। वा, वा। एक ने एक दन, हा, हा। तोन मार पटराणी बणायु, वा, वा। तोज मार नाम जवाहर सिंग, जवाहर सिंग। करन, अबे लगा सेवा सादर कीदो। पर भाइयो, मनी काय वतरा सदरेनी, पण सांभळी सांभळी बोले प्रयत्न करो छू। अतिथ्यांग हमारे हरिभक्त परायण गुरुबंधु, हमारे ज्ञानेश्वर महाराज, उदूर कार्यक्रम विये, अतरा बोलून कार्यक्रम समाप्त कर दूं। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय हिंद। ज्ञानेश्वर महाराज सावळीकर, शेषराव महाराजेन आयोजकोन देणगी करण सुभाष गिरशेटी 10 रुपया, उमेश सुभाष राठोड 20 रुपया, सुभाष बाबा गिरशेटी 20 रुपया, कैलासवासी उत्तम नानू जाधव 20 रुपया, शिवाजी पिराजी गोरे याडीरो पोतो जमाई 10 रुपया, सागरबाई शिवाजी गोरे याडीर पोती 10 रुपया, कार्तिक शिवाजी गोरे याडीरो पडपोतो 10 रुपया, करण शिवाजी गोरे याडीरो पडपोतो 10 रुपया, कल्पनाबाई दिगंबर गिरशेटी याडीर बोडी 10 रुपया, शिवांश उर्फ पिलू सुरेश जाधव 10 रुपया, जीवांश दिनेश जाधव 10 रुपया, दिलीप लालू जाधव 10 रुपया। चलो महाराज, अबे असो गो काय?